जोहार, होरमरिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन असारी डंडी मेन्तओन एरा। असारी डंडी जे रई इदिन विशेष रूप नू अक्कुन माध्यमिक आचार्य गही सिलेबस नू सजका रई, संगे संगे नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आलत हिकदत तो नमन अख़ना गही चाड़ रई का एकासे एकासे चंदो बरई, बअना गही मतलब एकाने एकाने महीना कट्टी अन्ने चंदो ता नमन डंडीन अख़ना चाही। तो इन्ना एन निमन ओन्टे असारी डंडी तेंगोन और ई असारी डंडी नू ओन्टे अयंग अरा बिटी गही मझी नू कत्था मन्ना लगी। आ कत्था नुम इन्ना एन निमन तेंगोन एरा। ई डंडी जे अक्कुन एन निमन मेन्ता काला लगदन, ईद ओन्टे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता लोक डंडी हिके। इदिन विशेष रूप नू अक्कुन माध्यमिक आचार्य गही सिलेबस नू सजका रई। हाँ, तो एरा डंडी गही रागे नीम दौ लेकन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके का ई डंडी नू एन्देर कत्थन बअना गही चिहुट नंजका रई। तो एरा डंडी ई लेखा रई। अक्कुन अयो केबा दे, अक्कुन बाबा केबदय। अक्कुन अयो एकेसन कालोन रे, अक्कुन अयो एकेसन कालोन। अक्कुन अयो केबा दे, अक्कुन बाबा केबदय। अक्कुन अयो एकेसन कालोन रे, अक्कुन अयो एकेसन कालोन। माघ फगुन महीना बरचतो अयो गड़िया गुनियासम कालोन रे, गड़िया गुनियासम कालोन। बिदा कालो अयो, बिदा हो पुलुई रे, कुक्कन धरो की अयो सी खोई रे, मिदन धरो की अयो सी खोई। बिदा कालो अयो, बिदा हो पुलुई रे, कुक्कन धरो की अयो ची खोई रे, मिदन धरो की अयो ची खोई। ओजोन बिजोन होले चिट्ठी पतर तयोन, किउन होले सपिना तयोन रे, किउन होले सपिना तयोन। ओजोन बिजोन होले घोखदन का नीम डंडी गही रागेन दव लेकन झुकचकर हन, हाँ। एरा डंडी जे रई ईद पहटा गुने तनी कुना जुदा मंजा हन, रागे हूँ निमा गे तनी कुना जुदा मंजा हन। एन्देरना का ई डंडी जे रई इदिन विशेष रूप नू रोवा इदओ बारी मुक्कर जे रअनर आ डंडी पाड़नर और एन तो निदी ओक्कर की पाड़ा लगदन, तो शायद एंग्है रागे हूँ जे रई आद रोवा खल लेखा निमा गे मल मेंदरा हन। लेकिन नाम टूड़ू बचऊ हिकदत, नमन रागेन अख़ना बुझुरना अरा डंडी गही बोलन अख़ना चाड़ रई। आगे ना नाम तंगआ जिया उल्ते, डंडी गही रागेन औंदा जिया उल्ते मल होत और डंडी गही बोलन अख़ोत का ई डंडी नू एन्देर बाचका रई। एरा एन रागे तिंकन, लेकिन ई डंडी गही बोल एन निमन तेंगर चिआ लगदन, नीम टूड़दर होले टूड़के, मला होले रागेन झुकना गही चिहुट ननके, अरा टूड़ना गही हूँ चिहुट ननके। तो एरा मुन्द नू बाचका रई का, अक्कुन अयो केबदी, अक्कुन बबा केबदय, अक्कुन अयो इकिसन कालोन, अक्कुन बबा इकिसन कालोन, माघ फगुन महीना बरस चितो आयो, गड़ी अरगोन असम कालोन अयो, गड़ी अरगोन भोटांग कालोन। बिद्दा कालोय आयो, बिद्दा हूँ पेलोय रे, कुक्कन धरओय की आयो चींख़ोय, मेदन धरओय की आयो चींख़ोय। हाँ, सपेना गही रूपे उजोन बिजोन होले चिट्ठी पतर तइयोन, खेओन होले सपेना तइयोन, सपेना गही रूपे बरओन गे आयो, सोन रूप ननोय का मला। सोन रूप ननोय, सोने गिधो गिधी होओ, गंगा नू पवितर मनो। बअना गही मतलब, अगर अयो नीन सोनो रूपो ननोय तो एकअम मुल्ला एन खेओन उज्जोन होले एंगन सोनो गिधी होओ अरा आद गंगा नू ओनर मोख़र आद पवितर मनो अरा एंग्है जिया अरा कया तंग्है कुही एंग्है आत्मन संतुष्टि ख़क्खरो, एंग्है जिया अरा कया गे शांति मनो। आ कत्थन ई कत्थ डंडी नू, लोक डंडी नू बअना गही चिहुट नंजका रई। हाँ, तो एन घोखदन का नीम डंडिन दव लेकन बुझुरकर हन और डंडी गही बोलन हूँ दव लेकन झुकचकर हन। डंडी निमा गे दव लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। एन चिहुट ननोन का हुरमी मौसम ता डंडिन निमन मेनतअना गही चिहुट ननोन। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे। वीडियो निमा गे दव लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे।